नमस्कार दोस्तों। एसएम के भोजपुरी कहानी चैनल में रउरा लोग के स्वागत बा। दोस्तों, अगर ई चैनल के रउरा लोग सब्सक्राइब ना कइले होखब जा तो सब्सक्राइब कर दही, लाइक और कमेंट भी करब और बेल आइकन के भी दबा देब ताकि नया कहानी रउरा लोग तक पहुंच सके। त आई आज हम दुर्गा सप्तशती के 5वां अध्याय रउरा लोग के बीच रखतानी। पहिले हम माई के प्रणाम करब, उनका के ध्यान करब, ओकरा बाद रउरा के अध्याय सुनाइब। माई के हम ध्यान करतानी। माई आपन कर कमलों में घंटा, शूल, हल, शंख, मूसल, चक्र, धनुष और बाण धारण कइले बाड़ी। शरद ऋतु के शोभा संपन्न चंद्रमा के समान जिनकर मनोहर कांति बा, जो तीनों लोकों के आधारभूता और शुंभ आदि दैत्य के नाश करे वाली तथा गौरी के शरीर से जेकर उत्पत्ति भइल बा, उ महा सरस्वती देवी के हम निरंतर प्रणाम करतानी। जय माता दी। महर्षि मेधा कहलन, पूर्व काल में शुंभ और निशुंभ नामक असुर आपन बल के घमंड में इंद्र के हाथ से तीनों लोकों के राज और यज्ञ भाग के छीन लेलस। उ दुनो चंद्रमा, सूर्य, कुबेर, जम और वरुण के अधिकार के भी उपयोग करे लागल। वायु और अग्नि के कार्य भी उही करे लागल। उ दोनों सब देवता के अपमानित, राजभ्रष्ट, पराजित तथा अधिकारहीन करके स्वर्ग से निकाल देलसन। उ दोनों असुर से तिरस्कृत देवता अपराजिता देवी के स्मरण करे लगलन और सोचलन कि जगदम्बा तो वर देले रही कि आपत्ति काल में स्मरण करे पर हम आपत्ति के नष्ट कर देब। ई विचार देवता लोग के गिरिराज हिमालय पर्वत पर आइल और ओइजा उ लोग जाके ओइजा भगवती विष्णु माया के स्तुति करे लगलन जा। देवता बोलन, देवी के नमस्कार बा, महादेवी शिवा के सर्वदा नमस्कार बा, प्रकृति एवं भद्रा के प्रणाम बा। हम लोग नियम पूर्वक जगदम्बा के नमस्कार करतानी। रौद्रा के नमस्कार बा, नित्या गौरी एवं धात्री के भी बारंबार नमस्कार बा। ज्योत्स्नामयी, चंद्र रूपिणी एवं सुख स्वरूपा देवी के सतत प्रणाम बा। शरणागत के कल्याण खातिर वृद्धि एवं सिद्धि रूपा देवी के हम बारंबार नमस्कार करतानी। नैऋति राजा के लक्ष्मी तथा शवाणी स्वरूपा रौरा जगदम्बा के हम बारंबार प्रणाम करतानी। दुर्गा, दुर्गपरा, सारा सर्वकारिणी ख्याति कृष्णा और ध्रुमा देवी के सर्वदा नमस्कार बा। अत्यंत सौम्य तथा अत्यंत रौद्र रूपा देवी के हम नमस्कार करतानी। उनका के बारंबार प्रणाम बा। जगत के आधारभूता कृत देवी के बारंबार नमस्कार बा। जे देवी सब प्राणी में विष्णु माया के नाम से कहल जाली, उनका के नमस्कार बा। जो देवी सब प्राणी में चेतना कहलाली, उनका के नमस्कार बा। जो देवी बुद्धि रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। जो देवी निद्रा रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। जे देवी क्षुधा रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी जे छया रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी जो शक्ति रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी तृष्णा रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा।
देवी क्षमा रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी जाति अर्थात जन रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी जो लज्जा रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी जो श्रद्धा रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी जोन कांति रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी लक्ष्मी रूप में स्थित बाड़ी, देवी वृत्ति रूप में स्थित बाड़ी, उनका के नमस्कार बा। देवी स्मृति रूप में स्थित बाड़ी, उनको के नमस्कार बा। देवी जो दया रूप में स्थित बाड़ी, उनको के नमस्कार बा। देवी दृष्टि रूप में स्थित बाड़ी, उनको के नमस्कार बा। देवी माता रूप में स्थित बाड़ी, देवी शांति रूप में स्थित बाड़ी, उनको के नमस्कार बा। सब जीव में सदा जो स्थित बाड़ी, उनको के नमस्कार बा। देवी चैतन्य रूप में जैसे स्थित बाड़ी, उनको के नमस्कार बा। देवी हमार कल्याण करी, देवी हमार कल्याण करी। पूर्व काल में अभिष्ट के प्राप्ति खातिर इंद्र देवता और सब देवता लोग जेकर ध्यान कैलन, उ कल्याण के साधना भूता ईश्वरी हमार कल्याण और मंगल करी तथा हमार आपत्ति के नाश करी। देवी हमार आपत्ति के नाश करी। उदंड दैत्य से सतावल हम सभी देवता जे परमेश्वरी के एह समय नमस्कार करतानी तथा जो भक्ति से विनम्र पुरुष द्वारा स्मरण कैला पर तत्काल ही सभी संकट के नाश कर देवेली, ओइसन जगदम्बा के नमस्कार बा। ओइसन जगदम्बा के हमनी के नमस्कार बा। मेधा ऋषि कहलन, राजन एह प्रकार जब देवता स्तुति करत रहन, ओ समय पार्वती देवी गंगा जी के जल में स्नान करके वहां अली। उस सुंदर भाव वाली भगवती देवता से पूछली, रउरा लोग एजा के कर स्तुति करतानी? तब उनकर ही शरीर कोष से प्रकट भइल शिवा देवी बोली, शुंभ दैत्य से तिरस्कृत और युद्ध में निशुंभ से पराजित होके ई देवता लोग यहाँ एकत्रित भइल बड़न जा और ई हमरे स्तुति करतान जा। पार्वती जी के शरीर कोष से अंबिका के प्रादुर्भाव भई रहे, ऐसे उस समस्त लोक में कौशिकी कही जात रही। कौशिकी के प्रकट होखला के बाद पार्वती देवी के शरीर काला रंग हो गईल और उ हिमालय पर्वत पर रहे वाली कालिका देवी नाम से विख्यात भइली। तदंतर शुंभ निशुंभ के भृत चंड मुंड वहां आईल और उनकर माँ काली के मनोहर रूप के देख के बड़ा ही आश्चर्य कैलाश। उस शुंभ के पास जाकर बोलस, महाराज एक अत्यंत मनोहर स्त्री बाड़ी जो अपन दिव्य कांति से हिमालय के प्रकाशित करताड़ी। ऐसन उत्तम रूप कहीं रौरा ना देखले होखब। असुरेश्वर पता लगाई कि ई देवी के हई और उनका के अपना साथे ले आई। स्त्री में तो रत्न बाड़ी, उनकर प्रत्येक अंग बहुत ही सुंदर बा तथा वो अपन प्रभा से संपूर्ण दिशा में प्रकाश फैलावताड़ी। दैत्यराज अभी हिमालय पर ही बाड़ी, रौरा उनका के देख सकतानी। हे प्रभु, तीनों लोक में मणि, हाथी और घोड़ा आदि जितना भी रत्न बा उ सब एह समय राउर चरण में शोभा पावता। हाथी में रत्नभूत एरावत ई पराजिता के वृक्ष और ई उच्चै श्रवा घोड़ा ई सब रौरा इंद्र से जीत लेनी। हंसों से जूता ई विमान भी राउर आंगन में शोभा पावता। ई रत्नभूत अद्भुत विमान जो पहले ब्रह्मा जी के पास रहे वो भी रौरा ले लेनी। ई महापद नामक निधि रौरा कुबेर से छीन लेनी। समुद्र में भी रौरा किंजलिकनी नामक माला भेंट कैलस जो केसर से सुशोभित बा और जेकर कमल कभी कुम्हलाला ना।
सुवर्ण के वर्षा करे वाला वरुण के छत्र भी रौरा घर में शोभा पावेला तथा ई श्रेष्ठ रथ जो पहले प्रजापति के अधिकार में रहे उ अब रौरा पास मौजूद बा। दैत्येश्वर मृत्यु के उत्क्रांतिदा नामक शक्ति भी रौरा छीन लेनी तथा वरुण के पास और समुद्र में होखे वाला सब प्रकार के रत्न राउर भाई निशुम्भ के अधिकार में हो गईल। अग्नि भी स्वतः शुद्ध किए 2 वस्त्र रौरा के सेवा में समर्पित कैलस। हे दैत्यराज एह प्रकार सब रत्न रौरा एकन कर लेनी। फिर जो ई स्त्री में रत्न रूप कल्याणमयी देवी बाड़ी एकरा के रौरा आपन अधिकार में काहे नहीं ले लेत। मेधा ऋषि कहलन। चंड मुंड के ई वचन सुन के शुंभ महादैत्य सुग्रीव के दूत बनाकर देवी के पास भेजलस और कहलस तू हमार सब बात उ देवी से जाके कहीह आ ऐसन उपाय करीह जेकरा से प्रसन्न होके देवी शीघ्र ही एजा आ जास। उ दूत पर्वत के रमणीय प्रदेश में जहाँ देवी मौजूद रही ओइजा गईल और मधुर बाणी में कोमल वचन बोले लागल। दूत बोलस देवी दैत्यराज शुंभ एह समय तीनों लोक के परमेश्वर बाणन। उनकर भेजल हम दूत बानी और एजा आइल बानी। उनकर आज्ञा सदा सब देवता एक स्वर में मानेलन। उनकर कोई उल्लंघन ना करे। उ सब देवता के परास्त कर चुकल बाणन। उ रौरा खातिर एगो संदेश भेजले बाणन उ सुनी। संपूर्ण त्रिलोकी हमरे अधिकार में बा। देवता लोग भी हमार आज्ञा के अधीन बाणन। तीनों लोक में जितना श्रेष्ठ रत्न बा उ सब हमरे अधिकार में बा। देवराज इंद्र के वाहन ऐरावत जो हाथियों में रत्न के समान बा हम छीन लेले बानी। क्षीर सागर के मंथन करे से जो अश्व रत्न उच्चई श्रवा प्रकट भइल उ देवता हमरा के पैर पर पड़ के समर्पित कर देलन। सुंदरी उनका सिवा और भी जितना रत्न भूत पदार्थ देवताओं गंधर्व और नाग के पास रहे उ सब हमरे पास आ गइल बा। देवी हम तहरा के पूरा संसार के स्त्रियों में रत्न मानी ना अतः तू हमरा पास आ जा काहे कि रत्न का उपयोग करे खातिर हम ही बानी। चंचल कटाक्ष वाली सुंदरी तू हमरा और हमार भाई के महापराक्रमी निशुम्भ के सेवा में आ जा क्योंकि तू रत्न स्वरूपा बाड़ू। हमार वरण करे से तहार तुलना रहित महान ऐश्वर्य की प्राप्ति हो जाई। हमार बुद्धि से ई विचार बा कि तू हमार पत्नी बन जा। मेधा ऋषि कहलन। दूध के ई कहे पर कल्याणमयी भगवती दुर्गा देवी जो इस जगत के धारण करेली मन ही मन गंभीर भाव से मुस्कैली और एह प्रकार बोली। देवी कहली दूत तू सत्य कहताड़ा एह में तनिक भी संदेह नहीं खे। शुंभ तीनों लोकों के स्वामी बाणन और निशुम्भ भी उनके समान पराक्रमी किंतु एह विषय में जो हम प्रतिज्ञा लेले बानी ओकर मिथ्या कैसे करी। हम आपन अल्प बुद्धि के कारण पहले से जो प्रतिज्ञा रखले बानी ओकरा के सुना। जे हमारा से संग्राम में जीत ली जे हमारा अभिमान के चूर कर दी तथा संसार में जे हमरा सामने बलवान होई हम ओकरे के स्वामी बनाई। ऐसे शुंभ और निशुम्भ स्वयं ही एजा आवस और हमरा के जीत के हमार पानी ग्रहण कर लेस। एह में विलम्ब के क्या आवश्यकता। दूत बोलस देवी तू घमंड में भरल हमरा सामने ई बात मत कर। तीनों लोक में कौन ऐसन पुरुष बा जो निशुम्भ और शुंभ के सामने खड़ा होखे। देवी अन्य दैत्य के सामने भी सारा देवता युद्ध में ना ठहर सकलन फिर तू अकेली में स्त्री उनका सामने कैसे ठहरबू। जे शुंभ आदि देवता के सामने इंद्र आदि सब देवता भी युद्ध
में खड़ा ना भइलन, उनका सामने तू स्त्री होके कैसे जइबू? ऐसे तू हमार कहा मान ल और शुंभ निशुंभ के पास चल जा। ऐसा करे से तहार गौरव के रक्षा हुई, अन्यथा जब उ केस पकड़ के घसीटिया तब तू अपन प्रतिष्ठा खो देबू। देवी कहली, तहार कहल ठीक बा, शुंभ बलवान बा, निशुंभ भी पराक्रमी बा, किंतु हम पहले से प्रतिज्ञा कर लेले बानी, अतः अब तू जा। हम तारा से जौन कुछ कहले बानी उ सब तू अपन स्वामी से जाके कह दीह। एह प्रकार से मार्कंडेय पुराण में सर्वाणिक मनवंतर के कथा के अंतर्गत देवी महामाया में देवी दुस्संवाद नामक 5वां अध्याय एजे पूरा भइल। फिर हम 6ठा अध्याय लेके रौरा लोग के बीच आई। तब तक खातिर जय माता दी।